मारे देखे तो आज बड़लियास नारो जीमबा जाणो, गाड़ी वाळो कोई मिल नी रियो मने। मूं जाबू रे। थे कठे चालो? मारी गाड़ी वाळो पहली न मिल लियो। अबे पैदल परा चालां रे। ना, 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 जीमणो अच्छो मूंगो पड़े। आपणे वो भेरूबा को नोगो ना आज। कठे बड़लियास? हाँ, वे गंगाराम बा को भेरूबा को ना। बड़लियास का? हाँ, वे जाटा के। भेरूबा, मूं तो न जाणूं रे, वो जो आंखड़ा कठे, वो चांद कठे आंखड़ी? चांद रे, हाँ, है। है? नांदेरो बतावे। हाँ। थे चालो तो गाड़ी वाळो मिल जाए, थाने ले चालूं मैं। अरे नारायण, नारायण दादा, थारी बाट नाळ रियो मैं तो। मारी बाट कां नाळ रियो कई? अरे, अरे, बड़ा बैठ, मैं बताऊं ना। अरे, इने ले जा रे बड़लियास। ले, अरे बैठो, बैठो। अरे बैठो। कठे फर रियो आजकल, हैं? नेम नजर ही ना आवे। अरे तो कई यार, अठे भिलाड़ गयो, टमाटर आई दुई लेबा, थारा ज्यूं आवरो कोनी जो अठे सूती बैठ रियो। हाँ यार, थारी टमाटर पर के न्याल ले गया रे, तो रिकॉर्ड तोड़ नाख्यो टमाटर को नेम। रिकॉर्ड की गांड टूट जा कन, मारी आत्मा जाण री उठे 20 किला कैरेट ने खेत में काटे चिंगड़ी, यो खांदो है, यो नेम टूट गयो। मारो जीव जाण रियो, किसान काट रियो मुझे। तू कह री रिकॉर्ड टूट गयो। तू सारा मुनी ऊपर का हो यार, टमाटर जेलो अच्छी लगी सर। तो थारी गांड कां पाट री, तू टमाटर बातो, बिना कई रोपन भाई। गांड तो कई फाट री, तो खेत आया जी ना धार जाओ, जी धार जाओ। मैं पोर बाया रे 4 बीघो टमाटर, 2 रुपया किलो गया, आडा डांडा खाया, आडा मंदी वाळा खाया, खाल छोड़ निकले मारे। 4 बीघा? हाँ, 4 बीघा ना भाई पोर में वो, खेतिया वाळा खेत में। तार बार बाकी तो कई कोनी रे, तो सब झूठी बात है। आप मेहनत किया रहा, तू ही नी री खेत में। तू धारे आरे कई कोनी, मेहनत करनी पड़े, गांड के गरम करनी पड़े भाया। भाई, टमाटर तो पूरा बर्बाद आगा, अले जीमबा चाल तो चाल, आटो बढ़ लिया जी, बासानी ले चाल, आप चलिया जीमिया ले चाल लगो। हाँ, हाँ, मैं तो कोई चाल रहा था, दुई जणा जो, आपणे तो टमाटर पड़ना है शाम का। ऐसे जीमणा सीमणा थे नी जीमो, मारे कई लेणो देणो कोनी जीमणो। वाह वाह, ले चाल कई करड़ो करड़ो एरियो, टमाटर की दाल की गोड़ा भरना करे। मूं तने जाणूं रे सेठ कोई, तू किसो गोलीबाज है तू। पगों आटे जाओ तो हाथ ना खुले तू। ले चाल। ले जा, ले जा, ले जा। हाँ। बादशाह ले चाल आगे चाल, टेम से जीमिया परा। बादशाह तू उतरा मारा का दौड़ी है, जाता हो जाओ ना, पैदल ही जाओ ना। मारे की बात मांग रहे थे। वाह, ले, थू ना चाले तो थारी गाड़ी तो लेने रे उरी, तेल भरा ना कोई, मैं दूध जीमिया के डोगरन में। तेलू गाड़ी चाल री बेंडा, तेलू गाड़ी चाले इधर मारे मोबला तेल को भीमो वीडियो वाटे। हम इस तेल भरा ऊपर बैठ पहुंच जाओ। गाड़ी आडी कोनी भाई, पैदल ही जो। मार दुई छाड़ नी, वाह, बा, पैदल ही नी रो। हाँ, हाँ। 1 लाख रुपया लागे दादा, थने कई नंगे उठे। अब साइकिल भी भरा जाओ बस। साइकिल पे जाओ। हाँ, साइकिल भी भरा जाओ। गधेड़ो है 1.5 महीनो, अब बैठ। दादा। तारा कई रे कां बमड़ा मेल गयो रे। थोड़ी घणी आग न मिली जी पेली। दादा हो, दादा हो, मेरे पर आओ दादा। घास नहीं लानी भी। तेरे हो गया। पाछी भूल गया। डीडो। डीडो लो ना। मतलब डीडो हाल तक कटी बड़के न बेड़ री, कड्डू लावा डीडा की। अच्छी है री ना। लारे से उदी गतकी लूं, उदी देख न। नोरा रड़बा में तो कई है ये, खाली वो फोइटा कराना है, तलक तलक आंगे तो। दादा, मुझे खोरो लाओ, छोको लेके थोड़ो, बास और मुर्रा सारी। मुर्रा? हाँ। आ मुर्रा की तो मारे जमरी, पण मन्ने कई इतरो थोड़ो ओसाण कम पड़े ना। हाँ। और नारायण भाई के कितो फोन वो आ रही, वो कई बेचे पड़ना में हमजे हो। एन हव देखे नी सुन ऊपरो। तो वो आ जा तो पछे मैं भी जान जावा डंको डीडो। नारायण भाई, तारा तो मसिंग रांडे मत बोलो। वो थारे नंगे पानी बताओ तो कादो ही नहीं लाते। ओने मत बोलो। यो कादो ही थारे कई उठे कई झगड़ो तुड़ानो कई। आपणे तो डीडो लानो रे। चाल बदर बापड़ा ने लारे जो मारे हंडो रे नी, मस्त तो वही घुमिया है, मुई घुमिया हूं रे। वो नारायण भी थारे भोळो लाग रियो। ओ दादा, ई भरोसा मत रहियो थे। वो बेचन थानी भूंगड़ा कर जाओ लो। वो भोळो पाडो दो मासिया चुके, वो भोळो कोई ना हो। थू डब जा रे, लगड्डा दारी का हेरा हेरा पहली बोन थारा है पाड़िया जी। चाल बदन लेने उठे मारे हंडो रे रे। मुं भैंस ने लाऊं तो पाला पाड़वा पाडा पाडी नहीं घीस ने लाए, कभी रालडी बिल्ड को बांधे तू ही आडो आए। थू नूर मत बोल गब गब। केवत रो काम करबो कर। चल, रालडी आली के भरोसे मत रहियो। वो घणो जाली आदमी, नेम गोरी आदमी। एक बार वो छोरन में अंटिया खेल रिया ना, जो छोर में अंटिया लेन भाग गयो, मैं जीत गयो तू। तो पछे मने घरे ले जा, अन मारी अंटिया। राम राम। ओहो, राम राम। बराजो, बराजो, नारायण जी। ठीक है, भागो काई? अरे कोई नहीं, तो लकड़ा तैयारी को एक दिन उठा। मां सासी गई छोरी लकड़ियां ही बेड़ काट काटी, मुझे क्यों टप जा, टप जा, मत करियो। लकड़ी का राल्डी गोरदावणी बांध ठीक है ना। आगा ने बांको कर काट आयो तो कोई हम बाहर ही। मन नहीं हाथ को थोड़ी दी ने बांको कर मिलियो। हाँ तो भाई, मने बाहर नहीं दिखे, छोरो अतरो कोई ना सबड़ो पण वा। बाजी की गचरियो के टांड ऊपर पड़न तरीको दिखे। नहीं, वही लाग जो। कमर ने नेम लकड़ी का ये बैंड काट दे। बाजी यार कहीं दिखे है कि? भाई, वो ना, ये तो यही लोगों का तो दे रही। अटे मुंह कोन लकड़ा दे रही, उतनी तोड़ काम ना करे। जाट की लकड़ी का माथा में रूंची सीधा पटकीदा। नहीं, नहीं, यूं ही कम नहीं, करेला ऐसा मुंडा को है। फूफाजी तो आज बढ़िया मारियो दिखे, ये तो बेड़ी काटने की आज बढ़िया। और कई करे, वो थोड़ो बोलो है। छरा, लकड़ादारी का जानवर वा, छाई गोड़ तो बना ला, बाखन के फाड़ रियो, ख्याल आजो। कोई मेहमान आवे, जहाँ पड़ेगा ना पड़ेगा, काम मारो तुम साथी मूंग दल रियो। अरे नंगत कोई पड़ा, वहाँ मुंडो देख रियो आवे जटा कोई। खाओ, खाओ, वगन। दादा, दूध तो एक बार छाई की बनूं। लकड़ा बांगड़ का सुबह लीधो नरवा नेवरिया वाला नको, दूध वाला नको। टांड पे थारा हाथ न मेल्यो कई। तो चरियो, लकड़ी का बाणो, कामड़ी बा मोराम जाटे को जो उबड़ी आना देव ने। तो किसान बुलायो, कब फोन कीधो आज? अरे बल्ला कही रहे, वो छोरो लकड़ादारी को डेटरी पे आयो, दादा मार भैंस लो को, भैंस लो को, दोजो नेम करने। तो कतरा उदी की छाए थारे भैंस? तो लाए रे दादा, उदी डंकी लावा मुर्रा खुर्रा की शान की। ये लकड़ादारी को कमा दी, करेला ऐसा मुंडा को पैसे चल रही हूँ। पहली एक दाल बाटिया बनाई थी, बाल ना की भेंडो। अरे बाल नाकी, नाकी, पण कई करा बालक है, डेटरी करियो तो भाई वाह, एक दाल जावा, देख तो ला। फिर छाई। ले, छाई। कर कई उकली कोने ले आयो नाल। का कई के दौर कई तू गरोला गरोली करे ले आयो और कई कीधो? ये ऊपर की ना अच्छी, गैस आपने गैस में बनी सा। अरे वाह दादा, हो। अबे एक बार बड़े में आगो, पहली लाइट ना रही, एटे गरम की चिड़िया छूट रही है। ये रेला कड्डू ही आई गया, उन्नू कुजा कड्डू ही आई गया। वो तो नहीं दो लकड़ादारी। तो कोने रे, तब कोने जो लाइट वालो लाइट ही कोई दे रही हो, वो जो साथी चढ़ रही हो। बालक है रे। बालक जो बस भैंसा ला रही हो, थो ये ले ही भैंसा। दादा, भैंसा लाओ तो कारो दिन लाए, कारो दिन अच्छी मिल रही है, राना और दबाड़ लगे, कारो दिन लाए भैंसा। तो बस ला हुदो क्या ना कुटु लावा थार पांच। ओ कह रहे छोरो, कारो ही देने हो मिले, उठू ही लिया रे। यो पतो होशियार था का बसी। बा मन मारा कई नंगा दादा, वा थाऊ का तू गेट ही लिया, अपना लाणो है डीडो। आप मंडल चला, मंडल बढ़िया मिले पे। मंडल? मंडलगढ़। मंडलगढ़? हाँ, पेशियान लुगायान उड़ीस बढ़िया मिले, वो उतार है। दादा का नंदा थे एक तो कई यार। सारा घणी जोर के मतलब बाटो न नाके, थोड़ो बाटो यो करे तो दूध कोण कटा। आपने तो खाली भैंस, सारी भैंस, तू तो लांबो काम सोच रियो दादा। तो भैंस ही तो हमारे बचे। तू कह रियो, और बन कोई कह रियो। हाँ, और इस जो पे की जरूरत है तो सब। वाह, वाह, पण आपने टुकड़ा में बैठा ही तो मिल जाए रे। घणी जोर की। दे उदा भाई रवा वहां के पैसा घणी जोर की, फेटदार पैसा। ना रा। भगवान का। देख, मांडलगढ़ भी तू कह रियो तो बोली परास आला कई आटी कोई ना, पण मारा कई घर में दोजो नेम कोई। भैंस आवे देख ठा बंदू। हाँ, दोजा हो जाए कि नेम छाणी छावे। दूजी बात, कहूँ है कि पछे अट लाया ने भैंस हेठ पकड़ जा, तो आगो धणी पछे थू देख लीजे थारे से। देख भाया बदरू, मांडलगढ़ की तो मारी फुल गारंटी है। और आदमी को बाटो चूटो नेपे होवे ना, तो ये अशर मोरा बाहर फेरियो दूध कटा दी था। एक दाल चालते सी थारी काया तर करा जाओ। अरे मारी काया तो दादा राबा दे, दूजी तेरी से पण हूँ कोना आपा रात दिन देख भेळे बैठा। या नहीं बेटा लाइन डिंडो बगड़ जान पर थू कौन, मु हूँ, वा शान के कोई आपणे दोस्ती में कोई फर्क न पड़ना। नहीं, नहीं, हो में 99% आपणी गारंटी, वाह। वाह, ठीक। कई अटी ना हो। ठीक, ठीक। दादा, मु थाने कह रियो, नारायण छाड़ो लागे तो मांडलगढ़ मत जो। उठा की छोरिया बाल घणो खावे और भैंसा बाटो घणो खावे। तो भैंसा का बाटा के चक्कर में आपणे आटा का पेटिया का फोड़ा पड़ जाए और भैंसा का ना नारायण के चक्कर में आप नेम खाटो निकल जाए। मत जो, थाने कह रियो मैं। थार तो पहले आटा की फोड़ा आई जाए तो वहां के या कूड़ी खाली पड़ी, वहां में पड़न आगो। मारा का पगान तो गया वही दादा। का रांध लियो हेरा हेरा पहली, करेला ऐसा मुंडा का थू। बाळक है रे, केतो रे है रे, यो तो ये बताऊं छे तो मत दे दादा न, वो तो ढंग को दे, वो तो कह रियो, सजा पाव कोणा खावे, उड़ा की बाटो कोणा खावे। अरे, बाळक रा, बाळक थोड़ो हुआ है, श्यानी है, कह दे है, ये बात पे लोड मत ले। तो चाल दी दे, ला प्याज पर चलना लावा। हाँ, पछे वही करा। सरा, वो मारो वो कोटा में कमीज पड़्यो, वहाँ पागड़ी के पल्ला बिंजा प्याज ऊपर लान दे में। बड़ा को डग में डग। लो नंदा, ये थाका पैसा, खुद ही देख लाग्यो, हाँ। अरे टंकी जाम, ला चाल रे नंदा। वो मूं के कह रियो? हाँ। कठे भाग भाग मत पड़ जाए, आराम हुजाइजे, तने पहली की मसाज मारी दिखो। ये पाले पाले दुख री, आराम लीला पत्ता की गोली लेन हुजाइजे, वाह। साची देख लाग्यो, वाह। 80 रुपया। वाह, वाह। थारी अरे वो तो फूफाजी मिल जाएगी, हतरे, मां आवत। एक आधी और पाड़ी थार मोरा। अरे बालक है, मतलब। एक डोकरी देख यार, नारायण का मांडलगढ़ में। वाह।